अंतरिक्षन्योर्नो देव्यभयन्नोऽस्तु शिवादिश प्रतिश उत्तिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वदश्यान्तिश्यान्तिश्यान्तिः शान्ता इना शान्ता सा मे शान्ता शुचुकं शमयतु अंतरिक्षगुं शान्तं तद्वायुना शान्तं तन्मे शान्तगुं शुचुकं शमयतु यौ शान्तादादित्येन शान्ता मे शान्ता शुचुकं शमयतु पृथिवी शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिर्द्यौ शान्तिर्दिशः शान्तिरवान्तर्दिशाः शान्तिरग्निश्शान्तिर्वायुश्शान्ति आदित्यश्शान्तिश्चन्द्रमाः शान्तिर्नक्षत्राणि शान्तिः आपः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्गौः शान्तिरजा शान्तिरश्वः शान्तिः पुरुषः शान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिः शान्तिरेव शान्तिः शान्तिर्मे अस्तु शान्तिः। ఈ సమయం నుండి రేపు ఉదయం 8 గంటల వరకు కూడా ఎవరికి కూడా దర్శన అవకాశాలు ఉండవు. అమ్మవారికి రేపు ఉదయం తెల్లవారుజామున శుద్ధి స్నానము సంప్రోక్షణ ఇవన్నీ జరిగిన తర్వాత అప్పుడు అమ్మవారి యొక్క దివ్యమంగళ దర్శనానికి అవకాశం ఉంటుంది. జయ హో మాత, జయ హో దేవ.